राम राम जी सारा, आप सभी का हमारे चैनल पे स्वागत है। सवेरे के बज गए भाई 9, चाय पी लो भाई, चाय बन गई। राम राम जी सारा ने। बेरा के होया आज? है। आप तो नहाण चले गए, वो झाड़ू झूड़ू करके। हाँ। सफाई कर्मचारी आ रहे थे आज, फिर वो हाँ। बोला चाय बना दो, मैं कहा जने, बोला तीन जने। है। मैंने देखा आप बाथरूम में थे, फिर मैं चल मैं ही बना दूं, मैं बना के ले गया, थोड़ा बैठे पींदे पाए, मैं यूं कर रहा है। हाँ। बोला इन्ना नाटदे नाटदे भेज दी इन्ना, बोला बोल रखी मन दिलवा दो रे। हाँ। तो बोला ये पी लो, मैं फिर मैं डबल कर लो, बोला ना डबल तो बंद कर दे, ये फिर दोबारा पीनी पड़ेगी चाय। नू कह दे और काम कर देनी तो स्वाद लग गया, एक एक कप और पी लो, नहीं हमने पीनी पड़ेगी डबल। देखो भाई, हमने म्हारी भी बना दी थी ना, मैं नहा के लिकड़ी, पूजा पाजा करी मैंने फिर, और ये तो एक कप सहर गए और दो कप ये और दो कप और धरे हैं भाई, पांच कप बनाए थे, तीन उनके, दो म्हारे, तो ये डबल डोज लेनी पड़ेगी। बताऊं है नी, जो भी ये सफाई कर्मचारी आवे नी, सफाई करया करे, देखो सब दे दे हैं, वो तो कोनी कहंदे कोनी दे दे, फिर म्हारे ही घणे आ रहे हैं कहण। ओड़े जोहड़ पे भी करया करदे नी, जमा जोहड़ तो पर न ओड़े 2-3 किल्ले दूर है, ओड़े तो भी हम ये बना के दिया करदे चाय। नू बेरा हुन एक बार बस संदेशा देना है, जदे चाय हाजिर हो जाएगी भाई, के गल्ला लेके आवे, देखो काम करे हैं, सफाई करे हैं गांव की, तो चाय पानी का तो सिरे हुआ है। कोई बात नहीं, इस चाय पे उनका नाम को लिखा था, म्हारा ही लिखा था। अपना नाम लिखा म्हारा ही लिखा था, हम पी लेंगे भाई। और दाना दाना पे लिखी हुआ ना। दाना दाना पे खाना वाले का नाम, चाय चाय पे पीना वाले का नाम। सांस चढ़ रहा है गाम में, गाम में इतना कसूता पड़ा है। गेहूं धो के सुखा के आई हूँ और कपड़े हो रहे थे दो दिन के, वो भी धो दिए थे सवेरे, वो सूखी गए, वो भीतर गेर के आई हूँ और पसीना पसीना हो गई। और इतना न मन्ना यूं काम करया और इतना इन है नी आटा पीस दिया और फिर पाछे तो चाकी नहीं जम जे नी, इसके पार्ट वो चिप जे आपस में, फिर ये दलिया काढ़ दिया खराब और पसीना पसीना हो रही, दलिया काढ़ दिया और फिर इन है नी अड़ की सफाई भी कर दी। ये देखो कुकर लाग रहे हैं, बहुत मेहनत करा भाई, बहुत हेल्प करा मेरी और जिगू हेल्प करा हमारी कसूती है, कैमरा ले रही हमारे ऊपर। नो दिखावा मम्मी पापा कुकर पसीना पसीना हो रहे हैं, देखो। आज इतनी मेहनत करे हैं। वास्तव में बहुत गर्मी है। नहाण का फायदा है कोनी तो। नहांदे कपड़े पारा नहीं, जद भी नू चपड़, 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 चपड़ नू हो जे पंखा का तला दी। बिना नहाए भी कोनी रहा जाओ। बिना नहाए तो आप तो मेरा निका बनाओगे ही। विशु आप, जिगू ने इतना घाम गर्मी में काढ़ा कोनी करते भाई हमें। इसका काम है बैठण का, नहीं तो घाम गर्मी में या भी लिकड़ मार गेला। फिर इसका वो काम से भी, सब ने बेरा ही है भी कौन सा काम। इसका ऑफिशियल और इंडोर काम है। या नहा करे, एक बार सवेरे नहा ले, एक बार शाम ने नहा ले गर्मी में, और जाड्डा में मन करे एक दिन छोड़ भी दे। छोड़ दे, अगर एक आधी बारी भाई, जमा एक आधी बार नहीं, चाहे रात में नहाना हो, नहावा पक्का। हमारे घर में नहाने का तो यूं दस्तूर है, कोई भी एक दिन भी मिस को नहीं करे। यहाँ तो मेरे 10 बार नहाओगे, 15 बार गर्मी में, नहीं तीन बार, दो बार तो पक्का नहाओ जाड्डा में भी। और मैं भी तू इब नहा के गया है, अरे अंदर फिर नहाओगा। और फिर रात ना फिर नहाओगा। रात में फिर नहा के सोएगा। और मैंने बना दी खाने में दाल, क्योंकि हल्का खाना है भाई, मैं तो सिर में दर्द और खाना पीना का ध्यान रखना पड़ा है। छिलका वाली दाल बना दी साबत दल के ना अपना मिक्सी में, और आटा गूंथ दूं और फिर रोटी बना दूं, फिर अपना भीतर बड़ जा खाए के ना एसी वाला रूम में। यो भी शुक्र है, लाइट भी खूब रहा है। अरे एसी भी कूलिंग अच्छी करते हैं, नहीं बीच में बंद कर देते उसने। हाँ। अरे एक और भाई, अपन एसी आसी का भी कोनी, अपन पंखा तले भी रह सका। हाँ, मेरा शरीर इसा है, क्योंकि पक रहा है शुरू तै, बचपन तै इनमें पंखे भी कोनी आते पहले हमारे टाइम में। नुए सोया करते, नुए रहा करते, बन कर जो कर छां होंदी नी, उसमें बैठे रहंदे गैल के ना कि मैं खाट खटोली या नीचे कट्टा बोरी बिछाए के ना बड़ा काम करे जांदे। हाँ जी, आपने राम राम कर दी? सवेरे कर दी चाय के साथ। हाँ, सच कर दी थी, मेरे याद कोनी रहंदी। और इधर से राम राम हो गई। राम राम जी सारे ने। अपना काम बता दे। के बताऊं? बैठी बैठी बेरा नी कितने कमेंटा का और उनका के नाम इंस्टाग्राम पर जो भी आवे है उनका जवाब दिया। अपना काम खुद बता, मन्ने बताना पड़ा है। ये तो फिर मेरा रोज का ही काम है, कितनी बार तो बता लिया, रोज से ही बताऊं मैं। और विशु जा रहा है भाई जिम में, वो आवेगा ना, उसके ऊपर नु कैमरा होगा। ले भाई, गेट बाजा, उसके पापा खोलण जा रहे हैं, मन लागे विशु आया है। और मैं अड़े लाग रही हूँ चटर पटर चटर पटर करन। आपने भी तेल ला रखा है के बाला में? ना, तेल कोन ला रखा है, पसीना में चिप जे, पसीना थोड़ा आवे। तन बेरा पटा है, थोड़ा घाम गर्मी में और सारा हांडा, हाँ, गेहूं धोए, कपड़े धोए, रसोई का करे, आटा गूंद दिया भाई, दाल बन गई है, दाल में छोंक लाना रह रहा, छोंक लाऊंगी आज उसमें, कुज्जा में। आ गया कि विशु? अरे वो तो भीतर भी बड़ गया इतनी बार में। कड़ा बड़ गया? वो खड़िया, मुंह धोवा है। क्या था, मुंह तड़कन बंद हो गया? हाँ? गर्मी हो रही है। कौन कौन सा गर्मी हो रही है? मैं तो जाडा लग गया, मैं तो शाल काटने की सोच रही हूँ। देख लो भाई, गर्मी हो रही है। ओ, मेरा बेटा गर्मी में मर गया। बहुत गर्मी है आज तो। के पिलाऊं? गर्मी है, दो दो जर्सी पहन रहा, देख लो। एक, दो, देख, धोला कच्छा का के नाश कर लिया यार। इसने के धोने हैं? धोने तो आपने हैं। फिर ये माँ धोने वाली है, फिर बहू आ जाएगी धोने वाली। और नहीं, बहू का आगे धो लिया करेगा, मैं तो उनको नहीं कहती कि बहू को धोया कर, बहू का आगे काम करया करिए। अच्छा, अच्छा। हाँ, देख ले भाई, जो भी बहू बनेगी, वो देखती होगी, या फिर मैं दिखा दूंगी ब्लॉग। हाँ, भर ली है कपड़े, ये धोए के ना पहरा करेगा खुद के। नु बोली भाई, कदे मेरा बेटा कराए जाओ सारा काम। रल मिल के धो लियो दोनों। आपने दाल बनाई दी, चूरमा बनाया आज? फिर चूरमा बना दूं, दाल चूरमा खा लियो, दाल बाटी चूरमा। चलो, रहने दो। रोटी खा लूंगा। ना, ये आटा गूंद रख्या, रोटी कोनी बणाई लगे, वहाँ गरम गरम बणाऊंगी। दाल गेल्या चूरमा स्वाद लागेगा। दोनों ने तो आवाज आई। पर तू तो डाइटिंग पे है। तो फिर चूरमा के गंदी चीज है? अच्छी चीज। शुगर कोनी खांदा तू? तो कम गेर देंगे उसमें मीठा। इसने नी जो चीज खाणी है वो तो मीठा यो खा ले है, इसने जो नी खाणी उसमें यो कर दे कि मैं चीनी कोनी खांदा। तम तो नुए बैठे जाओगे, तू तो नुए करे जाओगी। खाओगा, चूरमा खाओगा? चूरमा में क्या दिक्कत है? कोई दिक्कत कोनी, अच्छा हुआ है। देख, रात ने मैंने वो बणाया, हलवा बणाया। वो भी खा लिया इसने। उसमें क्या दिक्कत है? अरे फिर न्यू कहवै कि मैं शुगर कोनी पींदा, और उससे पहले दिन में इसने कोल्ड ड्रिंक भी पी। न्यू कोई बात रोज पीऊं मम्मी मैं? वो तो कोल्ड ड्रिंक बोल लग रही थी, जाता है। आज तो तेरे पीछे जानता मारेगी मन्ने। तू खुद ए कहवै है मैं कोनी पींदा चीनी। तो हफ्ता 10 दिन में एक दिन पी है। हाँ। ले भाई, पापा, मेरी बेटी कानी हुई, बदन बाबू बेटा हो गए। तो ना सही भाई, तो है, और बताऊं है ने, यू है ने नुकरा। कोई डाइटिंग वाइटिंग कुछ कोनी होंदी, जिसने जद जो कंफर्टेबल लागे नी, वो ही खाए जे है। धन्यवाद भैया की बात है, भैया। तू भी तो उठे रोज सवेरे। फिर तन्ने ही लिया था पूरा टेंडर, तन्ने लिया था एक दिन ठह के ने। खुद अलार्म लगा के खड़ी होया कर। फिर उस दिन क्यों कहा था तन्ने कि मैं तेरा मुंह भी दिखा, तू भी कितनी मम्मी, आप थे, जब तो आप बीच में थे, आपने कहा था, यो कोनी कहा था कि मैं रोज ठा करूंगा सबने, नहीं कहा तो बताओ। कहा था। मैं तो मेरी कर रहा हूँ जाके, खुद उठ, उठा कर अलार्म लगा के ठाया कर। कर लो, तो मेरे तो के लेना देना, मैं तो कर लूँ रात ने। हाँ, फिर ठीक है, कर लिया फिर। ठीक है। फालतू में पंगे ना लिया कर मेरे ते। ठोक देगी ठा के ना। हैं? देख ले भाई, बेटी ऐसी हो, हैं? इतने डब्बे दे दे है। क्यों अपने जर्म्स फ्रिज का मैं बाड़ा है? पिट गया नहीं मेरे पे? देख, ये खुश तू? मैंने एक थप्पड़ मारा जीबू। और फिर हाँ। वो तो ये मारे है, आपका फ्रिज में बड़ा था यो। तन्ने कहा था जिद। इतनी गर्मी लागे, एसी में बैठ जाओ, फ्रिज में क्यों बैठा है? और मीठा खाना वो है, अगर रोज कोल्ड ड्रिंक पीवा, रोज लाडू खावे, रोज कुछ कुछ खावे, मीठी मीठी चीजें। इस बात तै मैं सहमत हूँ, चूरमा हलवा कोई दिक्कत कोनी देंदा, अपने देसी घी का घरां, माँ का हाथ का, बेबे का हाथ का बनायोड़ा। आज बेबे बना के खुआओगी चूरमा। देखे फूफू। तू बना ले, मन्ने तो कदे बनाया कोनी चूरमा। मारी बनाना वाली, तारी, तारी मारी बनाना वाली। फिर बना ले फिर तू, तेरे के दिक्कत, बना ले फिर। बनाऊंगा। बना ले। बनाऊंगा। तब एक बार उन्हें कैमरा करना पड़ा, एक बार उन्हें एक जगह खड़े होके लड़ लियो तमें। हमारे फिर हाथापाई हो जाएगी, मामे लड़ावांगे तो। या पिट पुट जाएगी। यो ये देखो, वो बोला है नहीं, तो उसका नहीं। आप एक जगह रख लो। एक जगह कुकर रखूं, ले तेरे ऊपर रखूंगी, हाँ। रख लो। बोली। शांत हो रहे हो, कैमरा ऑन नहीं इसका, देखो फिर। कैमरा ऑन देखे, मैं तो तेरे ते बोलूं इब्बी भी। के बोल रहा है? मैं कौन बोल दी पर तेरे? ना बोल रहा है। ये तो हमने पापा बताने वाले हो रहे दोनों ने। वहाँ आराम तो सुनने लग रहे, बड़े न्यूज सुनने लग रहे हैं। आपने सुनता कोनी आया, के हो रहा घर में? क्या हो रहा है? सुना कोनी आपने? नहीं। अरे, बड़े मीठी मीठी बातें हो रही दोनों बहन भाइयां की इतनी। वो तो बच्चे आपस में बोलते रहते हैं, प्यार है बहन भाई का ये, आप हाँ, यही प्यार होता है बहन भाई का। सही है भाई। और थोड़ी बार में दिखाऊंगी इनका, ये तो इतने झगड़े हैं, और फिर मैं कुछ कह दूंगी नहीं, दोनों मेरा भाई ब्याही ओखड़ी की तरह आवेंगे। मम्मी न्यू, अपने पापा ने कहा कोनी कुछ। अपने को इंटरफेयर करना ही नहीं चाहिए इनकी बातों में। मन्ने तो करना पड़ जे है। क्यों इंटरफेयर कर? और आप कर दो नहीं इंटरफेयर, आपने तो कुछ कोनी कहा, और मैं थोड़ी बोल दूं नहीं, सही बात भी कह दूं तो भी मेरे सिर पे आवेंगे। और ये भी आएगी इंटरफेयर करना। ये तो है, ये तो बात है। पापा तो डर रहा है जीगू। नहीं, ऐसी गलत बात है, ये कितनी पापा तो डर रहे जीगू, हैं? डर रही जीगू पापा पे। पापा तो डर रहे जीगू। हाँ, मैं तो सब ते डरूं हूँ। किमें कोन डरदी तू? फिर इब तक इब तो खुद कहा था, इब तो खुद कहा था। अपनी बात तो ता मुड़े, पापा तो कोई कोन डरता भाई, ना डरांदे पापा। डराते हम किसी को? मेरे गलत शब्द कहा था ना। बता ना, न्यू बता, विशु ने गलत कहा, सही कहा? गलत कहा, खुदे मानना है यो, ये पलट गया। गलत कहा नहीं। चलो भाई, इंसान तो गलती हो जा करे, सॉरी बोलते। सॉरी बोलते। सॉरी। इस बात के लिए तो सॉरी बोल सके तू, ये तो गलत कह दिया। देखो, पापा किसी ने नहीं डरांदे। ऐसे ही बोल देता है ये, बच्चा है ना, सबसे छोटा होने का फायदा उठा रहा है इन बातों में। हैं? इसने बस कुछ भी बोलना हो है। लड़ाई दंगा मचवाना था ही भाई, पापा कर तेरा। नहीं, क्या है नहीं रहा? पर तेरे पैर तो लागे, देख कितनी मिट्टी मिट्टी। उसमें बैठ जाऊं। ग्राउंड में। ग्राउंड में, मिट्टी में। नहाण का तो इसका, अरे एक देख ले, विशु तू छतेगा बहुत है। या पसीना की देख कुकर भरी है, और इस पे दीवान पे। तेरे तै न्यू कह रखा है, आड़े धर दिया कर, आड़े स्टैंड है अपना, उस कमरे में। हर रोज ठाऊं मैं या हर रोज, और चन्नी छोड़ लो, इसमें तो इतना पसीना टपकेगा। फिर इसने गद्दा खराब तो इतना भी ना कुकर समझाऊं इस छोरे ने। लॉन्ड्री बैग पड़ा, उसमें गेर दिया कर। तू आड़े ना गेरा कर यार, रोज बेडशीट कोनी बदली जांदी भाई। धो के देख एक दिन कपड़े, जद बेरा पटेगा। ले भाई, मोटी मोटी रोटी पोए के ना, और चूरमा चूर दिया। पहले तो बेलन गेला चूर दिया, इब हाथां गेला खांड गेर दी देसी और देसी घी गेर दिया। अर यो बना दिया चूरमा भाई। बालक कहवैं, बालकां की मोड़िया ही कोनी करती। मैं मुंह में तो काढ देनी जुणसी चीज, या चीज खाणी मम्मी, वा बनाए के रहूं मैं। कल रात नै जीगू नै कह्या भी कोनी, जीगू नै पसंद है भाई सूजी का हलवा। सूजी का हलवा, बोल्या मीठा खाण नै जी करै मम्मी, मीठा खाण नै जी करै। वो तो ओड़ै बैठे रहे, मैं बना के लेगी। बोल्या मम्मी हलवा बना ले। मैं कहा और बालक कहवैं अर मम्मी नी बनावै, इसा हो नी सकता भाई। देखो भाई, अपणे बालकां की खुशी राखणी पड़ै है, खाणा पीणा की यही दिन है, इसे टाइम पर नी मिलेगा तो खाणा पीणा, फेर तो इनकी खुद की जिम्मेवारी हो जाएगी। माँ बाप का दम पे खाणा पीणा भी होवेगा अर उछलै कूदै भी गे भाई, निश्चिंत होके रहेंगे। इतना माँ बाप है, जिम्मेवारी संभाल रहे हैं, तो देखो आपे जिम्मेवारी संभालनी है। ले भाई, चूरमा बना दिया जमा गच, खा ले भाई चूरमा। और दाल में छोंक ला दिया। ये प्याज काट रखे, गेरियो जी इसमें प्याज, हल्दी सी गेरियो कदे। चल अड़ै बहण दूं पहले। ले भाई, सोना का खाणा आ गया, सोना भी आड़े खावैगी एसी रूम में, इसनै बाहर कोनी काढ सकते भाई एसी रूम तै, क्योंकि बीमार होगी नी तो दुर्गति बहुत हो जाएगी। इसकी भी म्हारे भी, हम एसी रूम में रखा करा, रात में भी दिन में भी, सारे दिन आड़ै म्हारे गेल रहा करा। यो है इसका खाणा, या लस्सी और ये रोटी। पहले ये रोटी खाओगी और फिर लस्सी पियोगी, क्योंकि भाई चूरमा बना सारा खातर, चूरमा खुआण नै तो जी करै है, फेर इसनै खाणा कोनी, ना मीठा खाणा ना घी खाणा। और वो चूरमा के पिंड बना रखे हैं। विशु बेटा। हाँ। तू उल्टी पै रहा है? सीधी है। ना, यू रे पाछे, यू देख है। तो मम्मी यो आग, अच्छा नू उल्टी के? अच्छा, वो दिखता है। ले भाई, तेरी फरमाइश पूरी कर दी। आखिर जीगू हराई दी जीगू नै, विशु नै। मैं इसनै खाणा तो मना थोड़े ना करूँ कि तू खा ना, पर यो नौटंकी करै कई बार, मैं मीठा कोनी खांदा। नौटंकी है, कोनी खांदा मैं तो। इब क्यूकर खा लेगा? हफ्ता तो दिन में एक बार तो खाना ही चाहिए। और क्या? डेली ना खाओ, थोड़ा। पापा नै तो खुद सारे विशु का नहीं है। हार गई तू, हार गई। हार थोड़ी नहीं कि मैं वैसे जीगू के साथ हूँ, यूं डेली कोनी खांदा, नहीं बेकार है तो खाया। और भाई? डेली कोनी खांदा। कल पापा इसने कोल्ड ड्रिंक पी थी, आप सुत्ते थे जद, हाँ, वो लिम्का। और आप क्यूकर खाओगे, इस कटोरे में खाओगे? हाँ। चूरमा घाल दूं, ऊपर दाल घाल दूं। ऊपर दाल घाल दूं। इनका तो यो है भाई, खाणा खाण का तरीका, ये पूछ के देणा पड़ेगा, इन तो क्यूकर खाओगे। सब खुश हो रहे क्योंकि पापा नै पापा का फेवरेट चूरमा मिल गया। हाँ, ये हो गया चूरमा और ये घाल दी इसके ऊपर दाल। ऊपर डाल दी? हाँ, न्यूए खाओगे पापा। ये राजस्थान की डिश है, दाल। वो तो दाल बाटी हो है। दाल बाटी भी बनावांगे आपां। इसी का सब चलता है। आपां थोड़ा टेस्ट ले लिया। दाल बाटी चूरमा। यार, दाल तो मैंने बनाई थी, क्योंकि पापा की थोड़ी तबीयत खराब है, इस करके मैं दाल ही ठीक सै। प्रसाद में हैवी होएगा चूरमा। होएगा भाई, कोई बात नहीं। मैं तो अलग अलग कटोरी में लेऊंगी चूरमा और दाल। कटोरी ले रखी है। तेरा क्यूकर डालूं विशु? अलग अलग। अलग अलग है। यो कटोरा भर दे दाल का। और दाल तो खाणी चाहिए। क्यूकरे खा लो, में जाणा तो पेट में ही है। न्यारा खा लो, चाहे इकट्ठा खा लो। ले भाई, खा लो, चूरमा खा लो भाई। करो लंच भैया। उसने तो कर लिया। वो इतनी देर नहीं लगाती, वो इतनी फास्ट है। कर लिया। सारा खिंडा भी दिया। लस्सी खिंडा जोड़ के पोछा मार देंगे फिर। खुदे मार देगी जीभ गेला पोछा, जरूरत है हुन मारण की। ये लो भाई, इसा गच चूरमा बनाया जमा नू, खा के मजे आ जाएंगे। एक आधा दिन तो ये भी खा लेना चाहिए। ले विशु रे, ले जीगू तू भी, तेरी पिंडी भी छोटी करी है तूने। अच्छा। एक एक दो दो चम्मच डाले, मेरी डिश में तो खा के देखना कितना अलग ही टेस्ट आओगा सब में भी। ये आपे कर लेंगे, अपनी डिश में मिला लेंगे। और आप सब भी ट्राई करके देखियो भाई, मिक्स करके चूरमा और दाल खा के देखियो। मजे आ गए। बस खा के मजे लेने चाहिए, ठीक है। ये सेहत भी कोनी, दाल है भी कोनी होती। लो भाई, खा दे जीगू वाला खाना। ले जीगू खा। कितनी जोर की डकार मारी एकदम, क्या? मार गया। हाँ। मेरा बच्चा डकार मार गया भाई। जो मस्त मार, तन्नै सुणी रे। चाय पाणी का तो सिरे हुआ है। ले सिमरन, सिमरन नाम है? हाँ। तेरा? मेरा निकिता। निकिता। कड़े तै आई है तू? ये दाता सिंह वाले तै। दाता सिंह वाले तै, पंजाब में? हाँ जी। अच्छा, ले भाई, पंजाब तै आई है। कुछ बोलना चाहोगी? नहीं, बस मैंने थोड़ा बहुत बढ़िया घर लग गया। Thank you. चलो भाई, अच्छा लग्या मिल के ना। हाँ। आड़े के रिश्तेदारी तेरी? म्हारे दोनों का नानका है। अच्छा, तेरी माँ ब्याह रखी है पंजाब में, आड़े तै, गाम में तै। हाँ। अच्छा, दोनू अपने नानका रही है कि म्हारा गाम नानका है इनका। हाँ जी। चलो भाई, अच्छा लग्या मिलके। तू कौन से गाम की? मैं डाबड़े की हूँ। डाबड़े की। आजा, आजा। ऐसे ना तो मिला, इधर क्यूकर मिला है। देखिए। अरे, अरे, अरे। शुरू में और भी अच्छी तरह मिला। अरे, पागल है तू। डरावना जा री। सोना, क्यों? लड़ाई नहीं हो जाए इनकी। ना, लड़ाई। आजा, आजा। अरे, आजा। जावे क्यों है? रोटी ले आ मम्मी। मम्मी ले आई है, थोड़े से रुक जाओ। बाहर वेट करेगी और तो बजा दी। ज्यादा मजा आता नहीं, हैं? गई। मम्मी, तौले ले आओ। या इसने डरा दी, तू झपट्टा मारे है। गई। ना। क्या चल रहा है सोना? ओ, गौ माता। बच्चा, ले। ये तो बड़ी शेरनी हो रही है, मैं ऐसा तो तेरी बोलती बंद हो जाए, हाँ। आराम आराम तै खा ले, सुना हुआ है। गऊ हमारी माता है, बैल हमारा बाप है। वो है ना, गऊ हमारी माता है, हमको कुछ नहीं आता है। नहीं, हमको सब कुछ आता है। पेपर में लिख के आ करते बच्चे पहले। हाँ, मैं तो यही शिक्षा दूंगी, नहीं, गऊ हमारी माता, बैल हमारा बाप है, हमको सब कुछ आता है। हाय गऊ माता, इसी तोड़ी आई है भाजी नू ना ताड़े। हाँ, अंदर भी इतनी अच्छी तरह खड़ी थी। हाँ, यू रे यार शेर, यू शेर, और मैं से तो डर रही है। हाँ। सुना, गऊ माता है या? पहले शुरू में कितनी अच्छी तरह को नहीं मिली थी जमा। और जो तन्नू हरी थी, तन्नू हुआ, इसका नहीं आवती, या उसका नहीं आवती। डट, डट, तन्ने सींगां पर धर के ना मार देगी। अरे, ओए, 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 ओए। अरे, पहले भीतर आ जा। आ जाओ, ले आओ इसमें। है, स्मेल, यो गुड़ की वाह है, गुड़ मीठा मीठा है नी, वो देखा है। आज आपने बांध लिया इसने, के मेरा किसे की ओनु कह देंगे, हमारी गां बांध ली। तेरे दादाजी आगे। मम्मी, के पंगे करते रहो? ल्यो। देख ले उसकी हरकतें, देख ले। अरे जाइए विशु तू, जाइए, ले आइए। तो ना, ना, हर जगह हरकतें करनी होवे है। दोनों छोटे बच्चे हमारे घर के, देखिए कुकर उड़ रहे हैं उड़े। देख कुकर आ, इब घणा मजा आया है सोना। सोना का तो ठीक है, आपका बताओ, दोनों शरारती बच्चे, कौन सा है, कौन टिकता? पहले हम बुग्गी में बैठ के ना नु जाक देर बच्चे थे नी, जुकर में रेड़ू गाड़ी आवनी, उनके भी लटक के ना मिज्जी लिया दे, नु क्या दे मिज्जी आई उनके। फिर सोना पे लटका ही गया आपका गले। तो मैं तो लटक देनी, मैं सोना हाँ, मैं बच्चे हाँ दो। हमने बचपन में ही कोनी करी इसी हरकतें। मैं तो हमने दिखाऊं हूँ, सिखाऊं हूँ, इसे ऐसा होया कर बचपन है। मैं सोना बचपन ना दिखा दिया, हाँ। विशु ने तो करी पाऊंगी हरकतें। विशु तो बहुत लटक्योड़ा है, जो का ट्रैक्टर टूक्टर का, ट्रैली का, बलक ना बच्चा ने तो बचा के रखा कर दे। रे ना लटकी है, चोट लाग जाएगी, रे ना लटकी है, चोट लाग जाएगी। मैं तो देख आराम तो है, तेरे दादा ने रोक दी थी बुग्गी, आराम तो बैठ के ना नू दिखा, नू बैठ के जा रहा गामा में खेत में काम करने। ले भाई, खाना बना जाई, 9 बज गए, रोटी बना जाई, दाल देने वाली रह रही है। और क्या हो रहा है? लड़ाई हो। ये देखियो। देखियो, बहुत गंदी बच्ची है यार। नहीं, बहुत अच्छी लड़ाई बच्ची है ये। नहीं, अच्छी बच्ची है। देखो भाई, धन्नू अपना पार्टी। नस को मारा सीधा। देखियो, वो करा। ओ बल्ले, ओ बल्ले। नाच मेरी बुलबुल, नाच मेरी बुलबुल, नाच मेरी। थोड़ी नाच, खड़ी हो। नाच, नाच, नाच। नाच रे, नाच रे, नाच रे। अबे बल्ले। ले भाई, छोटी छोटी खुशियां कर लेनी चाहिए छोटे छोटे बच्चा के गेला। ये देख, मैं करूंगी, जदा ये नाचा कूदेंगी, उछलेंगी, नहीं तो ये नुए लड़ाई झगड़े कर रही थी। नाचो, नाचो, नाचो। खोल दो, मैं फिर देखूंगी। खोल दो। इसका नहीं, नो कमेंट आ रहे थे कि ये रस्सी नहीं, इसकी बड़ी बांध दो, इसकी कितनी बड़ी हो, फिर भी इसमें खींच के सोना हो है। ये देखो, कुकर खोला है, बड़ी है भाई, बहुत बड़ी है, देखो, आड़ तक आ जाए है। ओ, खोलनी आई उसने। खोलनी देख लो, देखो, चालबाज, चालबाज। सोना, सोनू, सोनू, सोनू। अरे सोनू, सोनू, सोनू। आज, लगी मंगा दी। मीरा गाए बाजे एकतारा, साधुआ की बाजे खेड़ता। मीरा ए तेरा दादा बरजे, सत्संग में भी अबे पगलू है, मीरा मत जाए, दादा हो मैं तो जाऊंगी जरूरी, सत्संग में। अरे झटका झटका लाग जाएगा तेरे गर्दन में। मेरी तो सुन दिए बनिया, जब नाचेंगी। या इस तो ऊपर ली है, या इस तो ऊपर ली है। ना या बख्श दी, ना या बख्श दी। दोनों की लड़ाई है भाई, दोनों हकदार है, सेम। तेरे नाड़ में झटका लग जाएगा। पतली कमरिया लचक जाएगी तेरी, पतली कमरिया। देख, चुंदड़ी पाड़ दी मेरी, चुंदड़ी, चुंदड़ी पाड़ दी, सारी चुंदड़िया का छेद कर दिए सोना। भुंडी भी लग गई और टोड़ी में। आप छेड़ो, होए भी इसना शांति से बैठी है या? हाँ बच्चे, शांत बच्चे। देखो भाई, इसका ये देखिए, या मालिश कराओगी सिर में, सिर में मालिश करो इसका। मालिश करो, इस पर सर जेगी तले, मालिश करवा करवा के ना। सबका बहुत बहुत धन्यवाद भाई, इतने अच्छे अच्छे कमेंट करने खातर। बहुत शांति सी मिली भाई, इस तरह बात रखा है अपनी और उसका रिप्लाई आवे है, बहुत अच्छा लगा है। देखो, सब ने इतने अच्छे कमेंट करे हैं, सिर्फ एक ने कहा है शायद, एक ने लिखा है नी। हाँ। कि आप उनको दे सकते हो। जद कह दिया भाई, वह न्यू को है बेच दो, हमने बेचोगे तो रह लेंगे इसमें, नी न्यू को नहीं रहा। वो न्यू कमेंट था कि आप रहण खातर दे दो उनने 2-4 साल, और इतने में पैरां पर खड़े होंगे, फिर वो अपना घर बना लेंगे। पैरां पर तो भाई खड़े हैं सारे, अपना अपना कर रहे हैं, कोई भूखा कोन मरदा, ना कोई देंदा किसे ने, अपना करके खा रहे हैं सब, और कोई एहसान भी कोन लेंदा। कई होवे हैं भाई, न्यू रह ले हैं कोनी, उनका मन मानदा रहण की। 2-3 महीने पहले सारे जने बैठे थे, चाचा भी बैठा था, हमें भी बैठे थे, हमें उड़े बैठे थे, जद कह दिया था, "ताई हमने मोल दे दो ये घर।" मखा ना भाई, मोल कोन देंदे हमें। मखा बेरा नी के मुसीबत पड़ जे, ये पीछे सी मुसीबत पड़ी थी, हमें यू घर बेचण खातर तैयार हो रहे थे उस टाइम। हमें भी कोनी बेचा थे, हमने भी कोनी कहा था हमारे रिश्तेदारां ने, हमारे घर परिवार आळां ने, बोला यू बेच दो भाई, उसमें रह लियो, इस तरह पीसे भी मिल जाएंगे। फिर हमने यू भी बेचणा कोनी ठीक समझा भाई उस टाइम। नी जिस तरह कोई प्रॉब्लम हो जे, अपना घर मुंह छुपाण ने तो चीज हो जे घर में, अपना दादा लाई जमीन है और किमें घणी भी कोनी, थोड़ी सी है। कितनी जगह हुआ? 3, 3.5 मरले। 3.5 मरले है कि 3 मरले है, पूरा एक प्लाट में तो चार हिस्से हो रहे भाई, 500 गज का प्लाट हुआ है, उसमें तो चार हिस्से हैं। 15 मरले सारी जगह। 15 मरले, वो तो मन्ने बेरा नी, न्यू कहा कर दे एक प्लाट है। देखो भाई, वो तो जितनी भी है वो हिसाब तै। और एक कमेंट और आ भाई, कल भी आ रहा था और आज भी आ रहा था कि आप घर सेल कर दो। आपने बताया नहीं, सेल नहीं कर रहे घर। कौन सा घर सेल करा भाई? हमने तो कौन सा ही कहा है कोनी सेल करने की, कौन सा बेचण की कहा है? तो हमने कहा है कौन सा ही ना, तो हमने सुनी थी। हमें क्यों बेचांगे? हाँ, कौन सा घर खरीदो भाई म्हारा? आपने बताया नहीं, रिप्लाई नहीं दिया, ये नहीं बताया कि आप सेल कर रहे हो, नहीं कर रहे हो। कौन सा घर सेल करा भाई? अक समझ में कोनी आंदी ये बात। कल आला फिर देख्या मैंने, उसके ऊपर टिक करके ना, न्यू बेरा पट जे इसने और दूसरा कमेंट कर रखा है। एक कल आला पे भी कर रखा था, आज आला पे भी कर रखा था। ना भाई, कोनी करदे हमें सेल म्हारा घर। घर क्यों सेल करना? हाँ। इतनी मेहनत तो बनाई। कौन सा घर, ये और बता दियो, कौन सा घर खरीदण की कहो हमारा? यो खरीदण की कहो हो, पुराना खरीदण की कहो हो, कौन सा खरीदण की कहो हो भाई? ये हमारा घर बेचना पड़ेगा इब हमने उसकी खातर तो। और भाई, किला के बारे में भी पूछा है, के झगड़ा चल रहा है थारा, के नहीं चल रहा, हमें सोल्यूशन काढ देंगे, न्यू काढ देंगे भाई, जल्दी ही शेयर करांगे आप गल बात ये भी, किला वाली भी, क्योंकि जो हमारा घर परिवार में हुआ, जो बताने लायक हो, वो बातें शेयर कर दिया सबका गेल। सो सोल्यूशन लिकड़ा भाई, किसी का किसा दिमाग हो, किसी का किसा दिमाग हो है। कमेंट के जरिए भी बहुत सारी सीखण ने मिले है चीजें, बहुत सारी सीख में बहुत अच्छी अच्छी भी आवे हैं, बुरे भी आवे हैं। देखो तो अब सारी तरिया के होंगे भाई, कमेंट करनी है, अच्छे भी होंगे, अच्छे होंगे और बुरे भी होंगे, बुरे होंगे और अच्छे भी होंगे, दोनों तरिया का हुआ है। और सबका बहुत बहुत धन्यवाद करूँ भाई। मैं बुरा ने भी मैं कुछ भी नहीं कहती, बस ये ले कह सकूँ, न्यू अपनी बात रख सकूँ, न्यू को नहीं कहती कि तमे न्यू हो, फलान हो, धकड़ हो। वो तो अपना जिसी सोच है नी, इसी बरत ले भाई। देखो, अपनी पांचू आंगली भी एक सार को नहीं होंदी, इनमें भी फर्क हुआ है। इसे तरिया इंसाना में भी फर्क हुआ है, अच्छाई का गेल बुराई भी है, बुराई का गेल अच्छाई भी है। पर सबने बहुत ही अच्छे अच्छे कमेंट्स करे थे। हाँ। पिछले व्लॉग पे बहुत अच्छा लगा पढ़ के ना सबके कमेंट्स। बहुत ही अच्छे अच्छे कर रखे थे, बहुत ही बड़े बड़े भी और अच्छे भी बहुत ही। सबने सही सोल्यूशन करया, सही वो दिया भाई जवाब। वही है, कोई किसी ने कोन देंदा, सब अपने खातर करे है। देखो, अब हमारी मेहनत भी दिखदी होगी। इब भी हमें कै बज रहे? 10:30, 11 बज रहे, 11 बज रहे होंगे इब। इब भी हमें 2-3 घंटे काम करांगे सारे जने लाग के ना। मैं सिलाई का करूंगी, जिग्गू भी गल्ला करेगी, क्योंकि हमारा इस टाइम काम खत्म होया करे भाई। पहले वीडियो वाडियो लावा, फिर खाना बनावा, खाए के ना, अरे बैठे हाँ, इब चाह पानी पीना होगा, चाह पानी पीवांगे और फिर हम 1-2 घंटा हमारा काम करांगे। देखो भाई, रात ने काम लाग रहे हाँ करणा में, हमारे लिए करण लाग रहे हाँ, किसी और खातर को नहीं करदे। अपने सोना डिग जे ना, जमा नी मानदी, देख ले। विशु डांट ले रहे इसने, ए विशी, देखिए, संभालिए इसने एक बारी। यह कोई समझ दी। ले भाई, घर का सदस्य है, यू भी अपना मारेगा पंजे बीच में। या भी न्यू कहवे है, बस मैं भी को मेरे का या काटण पर है वो सारी चीजें, हाँ, बस काट दो। इसका यो ही काम है बेचारी का। इब न्यू बताओ, या के कर सके है, के खेलेगी अर के काटेगी अर के, इसने के न्यू बेरा है नुकसान होगा। और वही है भाई, जो भी करे है नी इंसान, अपने लिए करे है। देखो, देवे भी है, पुण्यदान भी करे है, अपनी कमाई में तै किमे हिस्सा न्यू है, दे भी दे है सब ने, जड़े भी उसकी पहुंच हो, उड़े देवा ही हाँ, हमें भी देवा हाँ हिस्सा। तो भाई, सब दे रहे हैं, सब कर रहे हैं अपना। सोना। टिक जा तू, कबूतर से टिक जा। और ये अपनी दुनिया में खो रहे हैं, बेरा नी क्या का जोड़ भाग करण लाग रहे हैं, के करण लाग रहे हैं। यो अपनी दुनिया मस्त है। उठ के एडिटिंग करेगा यो। हाँ, ये भी वो खाण पीण ना मांगेगा कुछ, ठंडा ठंडा पीण ना लेके आऊंगी मैं इनकी खातर। और भाई भगवान ने भी बहुत साथ दिया, भगवान का भी दन्नू टेम में हाथ जोड़ के ना के दन्नू टेम में के पूरा दिन भगवान तो रहे जावां, भीतर में रटे जावां, काम करे जावां, पूरा साथ दिया भाई, हर मामले में साथ दिया। जिस तरह हमें नू एक बार वो हो गया था जद म्हारे गेल, बस भगवान की दया है, भगवान का आशीर्वाद है खूब भोले बाबा का और म्हारे मुनि जी महाराज का पूरा आशीर्वाद है भाई, उनकी दया तै बढ़िया काम सै। अर नू नी बेरा पटदा इंसान का, हमने भी कोनी सोचा था इतनी बुरी हो जाएगी, नू हो जाएगा, कोई बेरा नी पटदा भाई। कोई तो रंक तै राजा बना दे, कोई राजा तै रंक बना दे, कोई भरोसा नहीं। सही में बहुत, इब भी नू हो जे है, जणु कदे कुछ हो जे, इस करके ना अपना सेफ्टी रखनी चाहिए भाई, अपना कुछ जोड़ के रखना चाहिए, बुरे टाइम में काम आवे। लो भाई, दन्नू बच्चा का जूस ले आई, म्हारी ले आई चाय, और ये पीवांगे और फिर काम करांगे 2-3 घंटे और फिर सोवांगे भाई। 11:15 हो गए पूरा टाइम। अब देख लो, फिर 2:30 बजे लग भी कर लेंगे, 3 बजे लग भी, 2 बजे लग भी, इतना काम जरूर करांगे भाई। तड़का ने फिर अपना आराम तै 6 बजे लग उठ लिया करूँ मैं तो, 5:30 भी, 6 भी, 6:30 भी बजा दिया करूँ। और ये चकुइयाँ उठो जी गुरवीसु, इन पर कोई वो कोनी कि तमने उस टाइम उठना, क्योंकि हमने तो घर गृहस्थी का करना पड़ा भाई काम, झाड़ू पोछा रोज जो भी होवे है। और ये साहब थोड़ी बार तो सो लिए और फिर बोला, "चाय बना दे, चाय बना दे।" इतना चासड़ू है चाय के, रात ने भी नशा करके सोवे है। मैं भी उठ लिया हूँ 6:30, 7 से तो। तू तो बेरा क्यां तै उठे है, उसका फोन आ जे, तेरे गेल जा कर जो। हाँ, तो जिम में जाना होया जाता है। नहीं, जमा भी कोनी उठे, उसका फोन नहीं आवे तो तू। इतनी लेट सो के ना उठना मुश्किल है। फिर दिन में सो ले भाई, दिन में सारा दिन फ्री रहो है, सिर्फ ऐसा टाइम हुआ है इस पर दाब, इब दाब हो रही है इस पर पूरी, क्योंकि you edit करा कोनी, थोड़ा दाब नहीं देवा तो तड़का ना करेगा फिर उठ के ना, फिर म्हारा टाइम फिर वेस्ट हो जाए। 9 बजे लग तो इसमें चला जाओ म्हारा। और आज के ब्लॉग में इतना ही, मिला अगला ब्लॉग में। चैनल को लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब जरूर करें। सारा की राम राम। चाय पी लो, जूस पी लो भाई। बाय।